राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं हीतळा माता री बात हुणाऊं। तो सा, आ बात आप पूरी हुणजो और हमें मैं आ बात हरू करूं। हमें सा गांव रे में हेंगो ही हीड़ हातम आई जण ठंडा पूज्या, ठंडा पूज्या जण हीड़ पीड़ तीनों ही बहनों ही। तीनों ही बहनों ही जको वे कह्यो के हालो भाई आज गांव में जावां के गांव में ठाडा पूजी, जको आपे ही ठंडा ठरिया जीम न आवां। जण वे हीड़ पीड़ तीनों ही बहनों ही जको गांव में आई, गांव में आई जण वे कह्यो के हालो के आपे तो पहली रावळा में जावां। जण वे तीनों ही बहनों रावळा में गी, रावळा में गी जण पोल में पड़ी न धके वे घोड़ा रा पाईगा आया, उठे ऊबा घोड़ा रा होणी, घोड़ा रा होणी ऊबा जको वे कह्यो के बायों ही जावो है? तो के भाई म्हे तो रावळा में जावां ठंडा ठरिया जीमण ने। तो वो बोल्यो के अठी आवो, मूं जीमाऊं थोने ठंडा ठरिया। के वो ले परो न घोड़ा रा बोंटा काढतो जको ऊना ऊना बोंटे रा लूंदा हाथों में दे दिया तीनों रे ही, तीनों रे हाथों में लूंदा दिया न वांरा हाथ बळिया। हाथ बळिया जण करजड़ करती पाछी निकळी घरूं उण रावळे हूं बारे के ठाला भूला के मारा हाथ बाळ दिया। बाळ्या जेड़ा बळजो न ठार्या जेड़ा ठरजो, न राजा री नगरी है जको पाटे उतरजो। इयों कहन वे गांव बारे निकळी, गांव बारे निकळी जणो बारे एक गांव बारे कुंभारों री डोकरी री झूंपड़ी हेती। उण झूंपड़ी रे में डोकरी बैठी माटी भिनोवती। जण डोकरी तीनों ही वे करजड़ करती, हीड़ पीड़ न माता शीतला माता तीनों ही बहनों करजड़ करती देखी। जण वे जो डोकरी जाण्यो के ए तीनों ही बहनों कुण है, के ए तीन जणियों कुण है, न करजड़ करती हिद जावे। जण डोकरी कह्यो के बाई अठी आवो है, के थोरे कांई हियो हाथों रे? तो के ठाले भूले के रावळा में गी ठंडा ठरिया जीमणे जको घोड़ा रा होणी मोरा हाथ बाळ दिया, ऊंधा ऊंधा लोदा दे दिया बोंटे रा मोरे हाथों में, जको मोरे हाथ बळगा, जको बाळ्या जेड़ा बळी न ठार्या जेड़ा ठरी, ने राजा री नगरी रो राज पाटे उतरी, नगरी पूरी पाटे उतरी, बळ न राख हे जाई। जणो झट देणी डोकरी है जको वा माटी रा ठंडा ठंडा हाथों में लोया दिया, एकदम उंवारा हाथों में यूं ठंडा ठंडा लोया दिया, जणो हाथ ठंडा हिया, ठरिया एकदम हा आयो। जणो कह्यो के ले के डोकरी के थू 60 बर री डोकरी है जको 8 बर री सोकरी होई, अर ने थारे है जको होने रुपया री झूंपड़ी होई, ने राजा री नगरी बळ न राख होई न पाटे उतरी। इयों कहन वे तीनों ही बहनों निकळ गई उठूं, उठूं निकळी न सा राजा री नगरी तो हेंग हिळग गई। झाड़ो झाड़ लागी, झाड़ो झाड़ लागी ने हेंग ज्यूं देखे ज्यूं तो गांव रा हेंग बारे निकळिया, राजा री नगरी सब बळ न राख हेगी न गांव बारे आया के डोकरी है जको होने रुपये री झूंपड़ी न 60 बर री 8 बर री सोकरी हियोड़ी बैठी। जणो राजा जान कह्यो के डोकरी के थू के जादूगरनी है, कांई बात है के मारी नगरी पाटे उतर गई, बळ न राख होगी, अने थू 60 बर री ही डोकरी ने 8 बर री सोकरी हियोड़ी बैठी, ने होने रुपये री थारी झूंपड़ी बण गई। जणो डोकरी कह्यो के राजा साहब, मूं तो कोई जादूगरनी हूँ न कोई बात, के हीड़ पीड़ न शीतला माता तीनों ही आई के अठे रावळे में ठंडा जीमण ने, जको थोरे रावळे में आई, रावळे में आई जको घोड़ों रा होणी थोरे ऊंधा ऊंधा उंवारा हाथों में बोंटे रा लूंदा दिया जको उंवारा हाथ बळगा, हाथ बळगा जण वे करजड़ करती बारे निकळी गोम बारे। जण मैं कह्यो के बायों थोरे कांई हियो है? तो कहे के मारे घोड़ा रा होणी हाथ बाळ दिया, जको कहे के बाळ्या जेड़ा बळी न ठार्या जेड़ा ठरी, अर राजा री नगरी पाटे उतरी, बळ न राख हे जाई। जणो मैं ठंडा ठंडा माटी रा लोया दिया तीनों ही बहनों रे हाथों में, जणो उंवारा हाथ ठरिया, हाथ ठरिया जणो मने आशीर्वाद दियो, थू 60 बर री डोकरी है जको 8 बर री सोकरी होई, अने होने रुपये री थारी झूंपड़ी होई। आ बात है राजा साहब, मैं तो कोई जादूगरनी हूँ न कोई बात। जणो राजा है जको के वा डोकरी के थारी गलती कोनी, के मारे ही से नौकरों गलती करी। यों कन राजा है जको पासा गया, राजा पासा जा परा न दोतों रे में तिणकलो झेल, हूतरी आटी ले, ने जान शीतला माता रे पगों पड़िया, के ए शीतला माता, मने माफ करो, मारे नौकरों गलती कर दी, ने मने मारग घालो, ने मने माफ करो। ने होळी हूँ पसे, होळी बळियों पसे पूरो गाम, पूरी नगरी थोरा अगता राखी, अन हातम आई जणो आपरे ठंडा रोंदी। पूरी नगरी ठंडा रांधी ने ठंडा जीमी, 2 दिन तांई, 3 दिन तांई। कोई ऊनो भोजन जीमे नी, गांव में धुआं ही निकले नी, जको मने माफ करो। जणो ए उण दिन हूं है जको ठंडा ठरिया रांधण ढूका न पर हीड़ पीड़ शीतला माता रानी रा ठंडा पूजे तीन बहनों हेती। जणो है जको उण दिन हूं राजा हेंग नगरी रे मोय हेलो पाड़ियो, ढोल रो डाको देरायो के भाई होळी रे दूजोड़े दिन होळी बळियो पछे हेंग ही जणा अगता राखोला, अन ठंडा पूजोला, न ठंडा ही जीमोला। कोई हीड़ा हातम रो नगरी में धुओं नी काढणो। जणो है को राजा हेंगो ने कह्यो, जणो कहे के भाई के जणो हेंग हमें लुगाइयों कोनी कोनी कहवे के भाई के अपोरे गांव रे में कहे के हीड़ पीड़ तीनों ही बहनों आई थी, हीतला माता ने हीड़ ने पीड़ तीनों ही बहनों आई। जिकर ने मैं कहे के एड़े करी के घोड़ा रावळा में घी ठंडा जीमी ने जको हेंग बळबळता हाथों में भोंटे रा लूंदा दे दिया, तीनों ही बहनों रा हाथ बाळ दिया, तीनों ही बहनों वे करजळ करती गांव बारे निकळी। गांव बारे निकळ परी ने राजा ने पाटे, नगरी पाटे उतर ने बळती बळती वे हाथ बाळिया जको उंवारा हाथ बळता जणो वे है जको एड़ो उंवाने कह्यो। जणो है जको राजा री नगरी पाटे उतरी, झाळो झाळ मची, अर डोकरी कुम्हारों री ठंडी ठंडी माटी रे हाथों में लूंदा दिया, ने उंवारा हाथ ठारिया, जणो इण डोकरी ने आशीर्वाद दियो तीनों ही बहनों। जको डोकरी 60 बरी ही, जको 8 बरी छोकरी ही, ने होने रूपे री झूंपड़ी ही। जणो आपे माताजी पूजो के, जणो वो माटी रो ही तो वो बणा परो न आपे मेलो भाई के ओ अपोरे मोकण है माताजी रो। जणो वो ठंडी ठंडी माटी आपे ठंडा पूजो जणो पाड़ मेलो। और देखो ठंडा ठंडा हेंग, ठंडी राब रोंदो, अबोट दूध जमान, अपोरे वो ठंडो ठंडो दही हेवे, वो माताजी ने चढ़ामो, और राबड़ी रोंदो, घाट रोंदो, सब माताजी रे ठंडा ठंडा बणावो। और हेंग गाम पूरो ही हीड़ा हातम रे दिन कोई रोटी ऊनी नी करे, आपरे नगरी में धुआं ही नी काढे। जणो उण दिन हूं ए है जको हेंग ठंडा पूजण ढूका, जणो है जको राजा कह्यो, ए हीतला माता, मारे तो होळी बळतो ही होळी रे दूजोड़े दिन मूं 7 दिन ही ठंडो खाऊं, मारी राणियो ठंडो खाई और मैं ही ठंडो खाऊं। जको राजा होळी बळियो पछे 7 दिन तो ही राणियो ने कहता के आपे 7 दिन तो ही हीड़ा हातम तो ही ठंडो जीमो। तो राणियो कहूं करती, पहले दिन बणा देती भोजन ने दूजोड़े दिन जीमती। 7 दिन तो ही ठंडो जीमियो ने 7 दिन ही अगता राखिया। हाबू लगायो नी, सर्फ लगायो नी, बिना हाबू हिनोन करता, अर ठंडे पाणी हूं हिनोन करता। जणो शीतला माता हूं माफी मांगी राजा, अन पूरे गांव रे में ठंडा पूजण ढूका। तो सा आ मारे हीतला माता री बात पूरी हुई और राजा ने रूठा जेड़ा किने मती रूठजो, ने उण कुंभारों री डोकरी ने तूठा जेड़ा सकळ ने ही तूठजो। और धन्यवाद।